जय जोहार, आप मन देखत हो न्यूज़ प्लस 21, मैं हूं आप मन के संग ललिता चक्रधारी। चलो शुरू करथन बिहिनिया के खबर। खारून म गुलाटी मार के लगाइस डुबकी, सीएम भूपेश बघेल ह कार्तिक पूर्णिमा ऊपर महादेव घाट पहुंच के कीन पूजा, पुन्नी मेला के दीन बधाई। वाराणसी, उज्जैन अउ पुष्कर म देव दिवाली, काशी 10 लाख दियन ले रोशन हुइस, क्षिप्रा म दीपदान, जगमग हुइस पुष्कर के 52 घाट। लालकृष्ण आडवाणी के जन्मदिन म बधाई दे बर पहुंचिस राजनाथ सिंह। हैदराबाद म नशा म धुत पिता ह रोए ले 2 साल के लइका के करिस हत्या। महाराष्ट्र म भारत जोड़ो यात्रा के बीच गुरु पूरब बर गुरुद्वारा पहुंचिस राहुल गांधी। नवा दिल्ली म नवंबर महीना म गर्मी ह तोड़िस 10 साल के रिकॉर्ड, सोमवार के अधिकतम पारा रहिस 33.5 डिग्री। विदेश मंत्री एस जयशंकर अउ रूसी विदेश सर्गेई लावरोव के मॉस्को म मुलाकात। पीएम मोदी भारत के जी20 प्रेसिडेंसी के लोगो, थीम अउ वेबसाइट के आज करही अनावरण। ऑस्ट्रेलिया म क्रिकेट म प्रैक्टिस मैच के दौरान चोटिल हुइस कप्तान रोहित शर्मा, गंभीर हालत नहीं। नोटबंदी के 6 साल पूरा होए बर मल्लिकार्जुन खड़गे ह उठाइस सवाल। अइसन तमाम जानकारी लगातार अपडेट रहे बर देखत रहो न्यूज़ प्लस 21, आप मन के हक के बात।